खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि इउपिपि राजखान्थि हानजायाव फिन आरोबाव आखाइ हमफैदों सिडली चिरां विधानसभा बेंटल प्राइमारिनि गोबां माइनरिटि सोद्रोमाफोरा सिडली चिरां विधानसभा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदों बिसायख'थिनि सिगां गुबुन राजखान्थि हानजायाव हाबफैनायखौ नुनो मोनदों गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा गुबुन दोलोआव आखाइ हमफैनाया सोलिगासिनो आरो बेबायदिनो इउपिपिएल दोलोआवबो बे समाव माइनरिटि सोद्रोमाफोरा हाबफैदों नंगौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव फिन आरोबाव सिडली चिरां विधानसभा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव सिडली चिरां विधानसभा बेंटल प्राइमारिनि गोबां माइनरिटि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों मख'नो गोनांदि आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैलिया फैगौ 9 एप्रिलाव खुंजागोन आसाम विधानसभा बिसायख'थिया बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दोलो बारस्लायनायफोरखौ जों गोबां नुनो मोनगासिनो थिग बेबादिनो सिडली चिरां विधानसभा इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल राजखान्थि हानजाखौ मोजां मोननानै सिडली चिरां विधानसभा बेंटल प्राइमारिनि गोबां माइनरिटि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों জয়নিং ললো আমার ফেরেঙ্গা সারর ইয়াত আমার ফেরেঙ্গা সার আমার গাঁৱৰ হয় আমি ইয়াত জয়নিং ললো আমাৰ ক'ব লগা এইখিনিয়ে আৰু বিশেষ নকওঁ ইমানে আৰু আগত কোনটো দলত আছিলে আপুনি বিপিএফতো আছিলোঁ এইবাৰ আমি আৰু ইউপিএফতে জইন ললো আজিৰ পৰা কয়জন জইন হলো আজি আমি জইনিং ললো 10 জন এতিয়া দলৰ কাৰণে আমি যিখিনি পাৰোঁ মানে কাম কৰি যাম আমাৰ আজি ধৰক যে 5 বছৰতো আমি বিটিএসসি ধৰক যে আমি শান্তিতে আছিলোঁ আৰু অনাগত দিন আমি শান্তি বিচাৰোঁ আৰু এই চৰকাৰটো আমি এইটোই ভাল পাইছোঁ যে বিগত দিনগতত আমি একো মানে সমস্যাবিলাক সমাধান আমি পাইছোঁ আৰু ধৰক যে আগত কিছুমান এইফালে যাওয়া এইবিলাক মানে সমস্যা আছিল এইবিলাক আমি বৰ ভাল পাইছোঁ ভাল চৰকাৰ চলিছিল 5 বছৰখন এইটো চাই আমি মানে ইয়াত জইনিং ললোঁ আৰু